त संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, फिर से स्वागत है एक नया व्लॉग में, हमार सीजी फैमिली व्लॉग में। अउ संगवारी हो, आज 7 तारीख हरे, आज मोर जन्मदिन हरे। त भर भर के कमेंट करहू, बर्थडे विश करहू। ठीक संगवारी हो, बर्थडे विश करहू बोलत हे। त संगवारी हो, अउ मैं निकलहूँ अपन जिम, जिम से आहूँ त फिर आगे आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। त बने रहो व्लॉग में कंटिन्यू, मिलबो थोड़ा देर बाद। त संगवारी हो, ये देख सकथव, ये हरे मोर जिम। यहाँ मैं आथव वर्कआउट करे बर, एक्सरसाइज करे बर। देख सकथव आप मन, दिखात हव मैं आप मन ला। Happy birthday to you. त संगवारी हो, यहाँ जिम के मन, सब भाई मन, सब बड़े मन, सर मन यहाँ मोर लिए केक लाइस हे, बर्थडे सेलिब्रेट करिस हे। त देखव मन, अपन वीडियो ला एंजॉय करो। त संगवारी हो, मैं आ गे हूँ जिम से वापस। आज भी बहुत लेट हो गे जिम में। अभी 11 बजे, 10:30 बजने वाला है, मैं अभी तक नहाए नहीं हूँ। मोर बहुत सारा काम भी है। 11 बजने वाला है वो दे। बहुत लेट हो गे संगवारी हो, और बने रहो संगवारी हो व्लॉग में। और हाँ, त संगवारी हो, नहाना वहाना हो गे, खाना वाना सब हो, मैं गे रहेंव बैंक वैंक माल लेके, और अभी आए हूँ जस्ट। फिर आते ही एक ठो सरप्राइज मिलिस मोला, मोर पत्नी वाइफ के तरफ से। दिखा गिफ्ट, ये मोर बर गिफ्ट लेके रखे, बर्थडे गिफ्ट। शर्ट। संगवारी हो, ये हरा शर्ट ला हे। कैसे लगत, कमेंट करके बताओ संगवारी हो। इसे खोल के दिखा। ठीक। तो अउ का है, अउ कुछ रहिस का? परफ्यूम। अउ एक ठो परफ्यूम डियो। खुशबू बहुत अच्छा है। Thank you. Welcome. संगवारी हो, आज मस्त अच्छा खुशी के मौका है, बर्थडे हरे तो बहुत अच्छा लगत हे। का सबके मस्त, सब विश करत, भड़ाभड़ मैसेज आवत हे। आज लगथे मोर दिन भर मोबाइल में दिन बीत जही लगत हे। अउ जिम में भी मस्त सब सेलिब्रेट करिस, अच्छा लगिस हे। लेकिन संगवारी हो, घर में सेलिब्रेट नहीं करव मैं, हाँ। जो भी सेलिब्रेट है मैं अपन तरफ से नहीं करत हूँ, जो भी सेलिब्रेट हो तो बाहर से होवत हे, दोस्त मन करत हे। काबर कि ओमन ला मना नहीं कर सकव मैं, हाँ, अपन तरफ, ये तरफ केक वेक कटिंग नहीं। केक नहीं काटव, काबर घर में शायद बताए रहेंव का व्लॉग में, वो नहीं बताए रहेंव, बता देता हूँ संगवारी हो। मोर भतीजा रहिस हे जो यही साल जनवरी में एक्सपायर हो गे एक्सीडेंट में, वही नाम से मैं अभी घर में कुछ भी सेलिब्रेट नहीं करता हूँ। मोर एनिवर्सरी भी रहिस अभी अभी अप्रैल में, लेकिन ओला भी मैं हा एंजॉय नहीं करें, मतलब सेलिब्रेट नहीं करें अभी कुछ भी नहीं, मतलब घर में अभी कुछ नहीं करन। जो भी करना है देखो एक साल बाद, बस जो भी अब बाहर से होवत ओला मना नहीं कर पाऊँ। ठीक संगवारी हो, अउ त आपो मन बहुत कमेंट करके बर्थडे विश करत हव, बहुत अच्छा लगत संगवारी हो। आप मन ला भी बहुत बहुत दिल से धन्यवाद हावय। बने रहो व्लॉग में, अउ दिखाऊँ मैं आगे आप मन ला। गिफ्ट पसंद, एक नंबर है गिफ्ट। शर्ट मस्त लगत है, हाफ शर्ट हरे। पहन के दिखा। मोला बहुत दिन के शौक रहिस हाफ शर्ट लेके। बने रहो व्लॉग में। संगवारी हो, दोपहर हो गे हे, 2 बज गे। आज बर्थडे, मतलब मोर बर पनीर भुर्जी बनावत हे, स्पेशल है। हाँ। है नी? हाँ। हाँ, खाते हैं। मैं खाते रहता हूँ ऐसे भी, डेली वाला है। कौन कौन पनीर भुंजी खाते हो, कमेंट करके बताओ। पनीर भुंजी। अंडा भुंजी सब बहुत खाथे, पर पनीर भुंजी हाँ, बहुत कम अंडा भुंजी, हाँ, पनीर भुंजी कम खाने वाला है। पनीर भुंजी भी एकदम मस्त। पनीर भुंजी एकदम मस्त लगथे संगवारी हो, सेम अंडा भुंजी जैसे। खा के देखो एक बार, जेन जेन अगर अंडा नहीं खाते, हाँ, पनीर भुंजिया। अंडा नहीं खावत हो ना, ते मन पनीर भुंजी खा के देखो, एकदम मस्त लगथे। संगवारी हो, ये तरफ पनीर भुंजी, ये देख सकते हो, एकदम कम तेल डला है, हल्का तेल डलवाता मैं, ज़्यादा ऑयली नहीं खाऊँ। संगवारी हो, जबरदस्त पानी चालू हो गए है, देख सकते हो, एकदम आंधी तूफान भी है, आंधी तूफान और पानी दोनों साथ में है। ये मौसम के मजा ले बर आगे बाहर, पानी गिरत हे देखे बर। पानी गिरते वही मस्त नजारा। हाँ। ये आषाढ़, है ना, 5 तारीख से आषाढ़ लग गई। लग गई? हाँ, 5 तारीख से आषाढ़ लग गया ना। आषाढ़ में पानी गिरथे ना? आषाढ़, सावन में पानी गिरथे। अबे पानी गिरथे। गर्मी भी नहीं, एकदम ज्यादा वाला पानी। ठीक संगवारी हो, मौसम एंजॉय करो। आज ना पता है एक झन के बर्थडे हमारे घर में, जानत हस? हाँ। है? हमारे एक झन फैमिली मेंबर ला भुला गेस ते हा। संगवारी हो, हमारे फैमिली मेंबर में ना आज ना एक झन के अउ बर्थडे हवय। बताओ काकर? संगवारी हो, आज ना एकरो बर्थडे, मोर बाइक के, काबर कि पिछले बर्थडे में ही ले रहे हूँ, 7 जून को ही। संगवारी हो, माँ भी मोला आज बर्थडे करके 500 रुपये अपन तरफ से दिस हे। त सब ला देथे वो हर साल, सब ला देथे, काकरो भी बर्थडे आथे फैमिली में ना, तो ओला जाके मस्त माँ अपन तरफ से पैसा दे देथे। ये चीज़ अच्छा लगथे कि काकरो ऊपर भेदभाव नहीं करे माँ, मस्त अपन जाके दे देथे अपन फैमिली के जाके, जेकर भी बर्थडे रहिथे ना, ओला अपन मस्त देथे अपन तरफ से। चाहे बहू हो, चाहे बेटा हो। चाहे बहू हो, चाहे बेटा हो। ठीक संगवारी हो, मोर फैमिली मेंबर पूछत रिहिस, फैमिली में कौन कौन हो, मैं एकर लिए अलग से व्लॉग बनाहूँ, एक ठो इंट्रो वीडियो बनाहूँ, ओमा बताहूँ कि कतना झन हन, कौन कौन है, काय तेला संगवारी हो, ठीक है। हो सके नेक्स्ट व्लॉग में बनाए के कोशिश करहूँ। त संगवारी हो, रात हो चुके हे। आज दिन भर बहुत अच्छा लगिस। आप मन बर्थडे विश करे हो मोला, ओकर लिए आप मन ला तहे दिल से धन्यवाद हे। अउ अइसने कमेंट करत रहू संगवारी हो व्लॉग मन में। बहुत झन बोले व्लॉग, डेली व्लॉग डाला करके संगवारी हो, त मैं कोशिश करहूँ डेली व्लॉग डाले के। अउ आप मन ला तहे दिल से धन्यवाद हे कि आप मन हमर के व्लॉग ला पसंद करत हव। अउ आज के व्लॉग संगवारी हो यहीं तक हे, रात भी हो चुके हे बहुत। मिलबो नेक्स्ट व्लॉग में। त जय जोहार संगवारी हो, अउ एक ठो लाइक, कमेंट अउ सब्सक्राइब करे बर संगवारी हो भुलाहू मत। आप मन कमेंट से ही, लाइक करे से ही हमन ला हौसला मिलथे अउ आगे वीडियो बनाए के, फैमिली व्लॉग बनाए के। आप मन बहुत पसंद करत हव फैमिली व्लॉग, त हमन अउ आगे बनावत रहिबो संगवारी हो, ठीक है। मिलबो नेक्स्ट व्लॉग में।